जिंकला बाबा सोडचना जिंकला बाबा सोडचना जिंकला बाबा सोडचना जिंकला बाबा सोडचना अरे देवचना Sokol yang usang.
मॅडम 5 जणांना आमकां ना 10 जणांक सोडतो. 5 महिने झाले शिवा नाचयता 5 महिने 5 महिने झाले शिवा नाचयता आमचा 2 दीस We want Dingamai Kabang also. We want to ask him. We want Dingamai Kabang here. Not here. We want bullshit. We want nothing. Madam. यो हिंगा कोई. किती आवाज मनाका बोलवायचं नाही तर काय काही नाव नाही. We are the VIPs. We want to see you here. We are the VIPs. We want to see you here. ना किती आम सीओ जायत पण मला सीओ ऑफर आमका येवपाचे वचपाचे नवो आता न्यू सीओ येयला तो गेलो गोंयचो. तो पयलो तो गेलो. आ तो सीओ नी म्हणून आपला काय बोला काय किती जास्त हो त्याचा ना मैं माझ्या साइड में वाट होतो ए मुकी अरे यार सीओ यो मुला अरे यार किती ना सीओ एक मिनिट ठीक है सीओ Hey, Buta त्याचा Buta सीओ का सजाव नाचवता. माझे वाट रे सोमनी सीओ सांगे गवड्या भुई पडते ते खबर ना गवड्या भुई पडते आज ते खडाले भुई खायचे ओळ गार एकला ते इंगा ते खबर आजला तोड पडायला तो दुसरा सीओ आणि मन पडायला दुसरा सीओ आणि मन पडायला तिसरा सीओ दुसरे कोण आहे दुसरा आणि तू 5 महिने नाचवा हायचा ते ही झाल्या ऑब्जेक्शन 5 महिने कोणी चालू केले ने 5 आपला आला तर इलेक्शन प्रोजेक्ट बंद करा मेगा प्रोजेक्ट बंद करा सोचना रे सोचना जिंकल्या बरोबर सोचना दिवचना रे दिवचना दोन्ही खूप दिवचना दिवचना दोन्ही खूप दिवचना आमका जाय आमचे डोळे आमका जाय आमच्या डोळे आमका जाय मेगा प्रोजेक्ट आमका नका मेगा प्रोजेक्ट आमका नका
अरे बाहेर सरा, अरे बाहेर सरा, अरे बाहेर सरा, अरे बाहेर सरा, ए बाहेर सरा, सीओ बेगिंग बाहेर सरा, अरे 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 देव चला रे, देव चला, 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 अरे देव चला रे, देव चला. Look at you, yung pinamos na yan. स्वतः येतो आता 5 मिनिट झाले आता आम्ही येत आहे मारे 5 मिनिट झाले आता आम्ही 5 लोक आलो आहे का म्युन्सिपालिटी आमगे सेकंड होम झालो येता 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 ते सांगता पळता पळता चार दिवस कोण आमका आज पावली हो कोण कुठे झाले We want answers! We want answers! We want answers! Yes, we want answers! We want a word from him! Remove the GI sheets! Remove the GI sheets! We want to know if they have taken any public hearing before this. आम्ही टोटल उन्हें बाहर पाठीले म्युन्सिपालिटी सीओ आवाज आमका पिशा लागला पळता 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 तिथं मुली झाले पळता तो आम्ही House of Commons in we are the real House of Commons. Yeah. We have to go in. We are the House of Commons. या आमक लागत कोण ते मोसा कोण नाही काहीच आमका करपाय नो देखो लायसन्स काय ना आम्ही दोन द्यायला तोलो निले पाच जण आपण Vai,
आम तशें करता आतां पयलीं लोक आतां वयर वयताय जाल्यार हप्ता हो दिता आतालो सगळे लोक यो लेटेस्ट नुसार हे तेगे ओल्ड टॅक्नीक कोताय काय जास्त म्हणून टेस्ट दिसतले 5 मिनिटांचा घ्या सकल आमचो पोकेट पिस्टॉल एमएलए आज लंडनात बेस्ट लेजिस्लेटर घेता एवॉर्ड घेता ताका पोकेट पिस्टॉल एवॉर्ड घेवन मोठीपणाचे सगळे मिडिया बाबूला मारता बेस्ट लेजिस्लेटर लंडनात हे घेता मोठीपणाचे आम्ही एवढा मोठीपणाचे आम्ही प्राप्त करता जावे खबर इकडे 14 पॉइंट तयार सुद्धा वस्तू विजय उपकार मागतोय आमच्या मीडिया बाबूकडे भेटून पाहूया आमच्या इंडिया बळा टाका कोण मेन आहे की 10 जणी आहे मॅडम सांगता उलोवपा दिना गव्हर्नमेंट ऑफिसा 5 जाणां 10 जाणांक अलाउड करता सगळ्यांक धाडपा नाही सिधे ते पब्लीक ऑफिस न्हू What we do? 5 जाण 10 जाणांक अलाउड करताय बाबा गव्हर्नमेंट ऑफिसान सगळे अलाउड करपा नाही या 10 जाण या बट आयक गो बाय प्लीज 10 सगळ्यांक पुलिस आपय मरे येणार रे तो ऑफिसायो म्हणटा ते ऑफिस मरे पब्लिक ऑफिस कोणाचे कितले लोकांचे ऑफिसा लिहिणे का ऑफिसा लिहिणे का मॅडम स्वतः मेसेज करतो तिकडे
कित्याक जाता जेन्ना 4-5 जाण ऐकना म्हणटरी येता ऐकना कित्याक 4-5 जाण पाहिजे हॉटस्पॉट दित मार आमी हिंगा ऑलमोस्ट भार काडिले शिव मेळटाय आनी ताका उलयताय आनी आमी डेगलीको मोबाइल मार डेगलीके मोबाइल मार शिवम 10 जाण आपयले बाबा 10 जाण आपयले शिवम प्लीज अंडरस्टँडिंग जावे प्लीज अंडरस्टँडिंग जावे 10 जाण आपयले कनेक्शन हम 3 जाण वचून मेळटा आनी सांगता अरे हावलू सोय लोक कनेक्शन एयरटेल सर कोणा अटेंडन्स केला ना तेमी ताका लागून आपलो सोड म्हणटा ताका लागून तेकी ना पळय सर आमी हे ने अरे आता काय ते सांगा I cannot talk to the bus. एक काम कर ये तुम्ही या साइडीन क्लियर कर पार्ट क्लियर कर सर मग सगळ्या लोकांक ब्लेम हांव हेका पयलीं सांगता एवरीवन इज टॉकिंग आय एम नॉट अंडरस्टँडिंग तुगे डिमांड आसा की सीओ हांगा येवपाक जाय आनी तुगे एड्रेस केला वॉट डिफरन्स इट मेक्स what difference it makes? I'm not on that. If लोकांक समज दिसता आनी तेंका कामाक जाता then it was another issue. What difference it makes when he is addressing you sitting on his chair? It is his dignity. Why he has to come down and so that is अरे बाप रे I'm talking what I am trying to tell is you always have your problems to see on it. ना सर आमगे सगळ्या कळून आमगे अकेला काटिते I'm not on that. किती बागो येता एक मिनिट समज तुमकां कळपाक जाय जाल्यार तुमगे एक 10 जाण मेंबर्स वयर व्हरता काय हांव 10 मेंबर व्हरता कळ्ळें हांव 10 मेंबर व्हरता ती तुमी लोकांक सांगा मरे सर हे आम्ही 5 महिने झाले आम्ही मनीस न्हू I am not on that. अरे सर तो दादा सांगता सर दादा गेले लोकांक दिसता जाल्यार जेन्ना 10 जाण येताले तेदो कित्याक होईल ना ताणें आनी तेदो कित्याक सांगलो ना 10 जाण आता ट्रान्सपरन्सी दवरा मरे तुमी भितर उले म्हण सांगले मला साहेब ताका भितर आपल्याला सगळं बंद करा गेट आम्ही काय हातलाय ना
आमच्या केने मान आम विजया सोचता ऐकून घ्या ऐकून घ्या लेट रिस्पेक्ट इज ऑफिस 10 तुमकां 5 जाण सांगले हांव तुमकां सांगता तुमी 10 जाण या 10 जाण या आयकून कितें इशू आसा तो एड्रेस सर 5 महिने आम्ही येईल ना आता तुमचे इश्यूज आसा तो एड्रेस करा तो कितें सांगता तो पण तुमकां कळटलें आय कॅनॉट टेक दीस सर आम्ही बरोबर No, but why it has to be सर लोकांनी रस्त्यावर येऊन तो रावला कारण तो रोड आडा आणि ऐक ना सीओ रोड आडा बस आम 5 जाण गेले 10 जाण गेले 7 जाण गेले उलयले ओके 5 दिसांनी 7 दिसांनी अशें करता आमकां बरें आतां तेका लेटर दिल्या बिल्डरान तेकोडे 2008 लायसन्स आहा न्हू हें ती बाउन्स केल्या मुजेर कित्याक हांवें तेका लेटर केल्ली थिंग इलिगल प्रोजेक्ट आहा न्हू तेणें आजून तेजी कांय एक्शन घेतली ना आनी 2008 तो लायसन्स घेवन तो बिल्डर आतां प्रोजेक्ट काडटा ती कोत्री थिंगा कांय नाय आमी एक सांगताय तो इलिगल आहा ती कोत्री काण घेता 2 दिसांनी 5 दिसांनी 7 दिसांनी एक्सचेंज कोता आजी आम 10 जाणां वचपाचें केन्ना येता ना मान जाल्यार येयले इल्लेल्या भुरग्यांक घेवन नाचतात आमी कितें पुलिसा कितें कोर्टाक घालून ऑर्डर कॉस्ट ऑफिसर कित्याक जाय काय म्हणून हा सगळे कोर्टांच्यानी काबार करूया म्हणून agitation. If you want to do law and order, I cannot help. सर तुम्ही त्याला एक रिक्वेस्ट करा नो सर तुम्ही त्याला रिक्वेस्ट करून पळया मला एक सांगून फायदो ना डिसिजन ओके मागीर हांव डिसिजन घेवपाक प्लीज रेडी आला मॅडम कोण 10 जाण गेले उलोवपा कोण गेले थिंगा ना पापा जाले 10 जाण जाले कोण उलयता तूं उलयता तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.